मैथिली एक्सप्रेस की म्यूजिक बाय गौरव रोशन। आप सुन रहे हैं अमित पटेल की आवाज में। मारेला चोट तो हिला देला धरती, हो जानी हम हॉस्पिटल में भर्ती। मारेला चोट तो हिला देला धरती, हो जानी हम हॉस्पिटल में भर्ती। एक दिन सुतेला ना पासीनु रे, धराई देला पियावा मोर खलासी हसरदी खसीनु रे, धराई देला भतरा मोर खलासी हसरदी खसीनु रे। डीजे विकास रीगा सीतामढ़ी। चोली में मुहवा डाल के मुआना चीखत रहेला, सरदी से हरदम लहंगा हमारो छींकत रहेला। चोली में मुहवा डाल के मुआना चीखत रहेला, सरदी से हरदम लहंगा हमारो छींकत रहेला। मन पर मनवा हमरी लगा के फांसीनु रे, धराई देला पियावा मोर खलासी हसरदी खसीनु रे, धराई देला भतरा मोर खलासी हसरदी खसीनु रे। म्यूजिक बाय गौरव रोशन। आप सुन रहे हैं अमित पटेल की आवाज में। परी बीमार वकीले के खियावे मुँह में दवाई रे, अमित दिवाकर मुकेश के हिता कइले बहाई रे। हाय हाय परी बीमार वकीले के खियावे मुँह में दवाई रे, अमित दिवाकर मुकेश के हिता कइले बहाई रे। देवेला हरदम बोली त हमके झांसीनु रे, धराई देला पियावा मोर खलासी हसरदी खसीनु रे, धराई देला भतरा मोर खलासी हसरदी खसीनु रे। मारेला चोट तो हिला देला धरती, हो जानी हम हॉस्पिटल में भर्ती। एक दिन सुतेला